आमे नुआ रॉयल्टी नुआ सेस समय समय बढ़िबो कि नहीं तांकर इनकम मार्केट प्राइस हिसाब रे तांकर इनकम बढ़ुथबो रॉ मटेरियल प्राइस बढ़ुची तांकर फिनिश प्रोडक्ट गुडाकर प्राइस बढ़ुची हमर तांकर रोजगार बढ़िबा संगे रे हमर विकास भी एवं विकास पे खर्च हबार पैसा बढ़िबो कि नहीं तार अर्थ तार एलोकेशन बढ़िबो कि नहीं स्वतंत्र विधानसभा डका जाय कि निष्पत्ति करा जाऊ जे एथिरे हमर कोन लाभ कोन हानि होची एवं काहे कि एमएमडीआर एक्ट को हम मुंडपाती सही अब तू 2024 रे माननीय सुप्रीम कोर्ट रो निर्देश हला सब माइनिंग रु सरकार कलेक्ट करिवे 1.5 लाख रु 2 लाख कोटी टंका पर्यंत 5टी माइनिंग राज्य ओडिसा हजार हजार कोटी टंकार क्लेम सेथिरे थला झारखंड सरकार कलेक्ट करि पारला ओडिसा सरकार सुई रही थला अब एबे एमएमडीआर से पैसा अपन कलेक्ट करि पारिबे एते हजार कोटी टंका अप्रोक्सीमेटली 50,000 कोटी टंका कम हबो नै ओडिसा रो से काहे कि से पैसा वसूल हे पारला नै एथिका दाई के जे दाई तांकर मुख्यमंत्री भाबरे बसिबार अधिकार कोन अछि मु सरकार एकर बसिबार किसी क्लेम करिबार तांकर हक अछि कि ओडिसा प्राप्य माने प्रति व्यक्ति रो अधिकार अछि सेठी ओडिसा प्रति वोट दाता भाई भौणी मानकर अछि छात्र युवक मानकर भविष्य वंशधर मानकर सेठी अधिकार अछि से पैसा रे से धन रे केते एम्प्लॉयमेंट अपॉर्चुनिटी क्रिएट करे जाय परिथांता बन्या विपन्न लोकन को सहयोग करि परिथांता हजार हजार कोटी टंकार क्षति हला बन्या द्वारा ताको पूर्ण करे जाय परिथांता नदी बंध गुडा को निर्माण करे जाय परिथांता नदी बाली उद्धार करा जाय परिथांता बेकार है कि ओडिसा छात्र युवक माने बुलुछंती सेमान को पई जॉब अपॉर्चुनिटी क्रिएट करा जाय परिथांता आ सब दिन पई से अधिकार नहीं गले एमएमडीआर सरकार सब दिन पई अधिकार को नहीं गले राज्य सरकार केबे भी से ए लाइन फल रे ए लाइन को जे चैलेंज हबो नहीं सुप्रीम कोर्ट रे हो किंबा राज्य रे विधानसभा जदी जागिबो नहीं राज्य हक पई राज्य अधिकारी माने जदी लड़िबे नहीं नेतृत्व स्थानीय व्यक्ति माने जदी लड़िबे नहीं ताले राज्य केबे भी तार आवश्यकता पूर्ण करि परिबो नहीं हम राज्य कोन अछि माइन जल जमी खनिज संपद छाडी देले हमर कोन अछि जो जल जमी खनिज संपद अछि ताकू तो सब देई दउछंती बाहर लोक मागणे देई दउछंती ओडिसा पई रहइबो कोन ओडिसा भविष्य वंशधर मान पई रहइबो याटू बेसी दुर्भाग्यजनक किछि न पारे को मोहरे कहउछंती जे जोटा हमें पाउथुलु सेटा पाइबो अरे तमे पाउथुल पानी तमे रॉयल्टी सेस बसौ नथलो तमर राज्यर आवश्यकता एते अछि अनएम्प्लॉयमेंट इश्यू को समाधान करिवा पई राज्यर विभिन्न क्षेत्र रे प्रोटेक्शन पई ए बन्या कथा देखंतु एठी हजार हजार कोटी टंका हेले भी आपण बन्या सिचुएशन को रोकी पारिबे ना आज पर्यंत हम बन्या को रोकी पारिछु आदि पर्यंत हम नदी मान उद्धार करि पारिछु नदी तट मानकर जमी को उद्धार करि पारिछु आदि पर्यंत हम महानर विकास करि पारिछु आ हमर आय मात्र गुटे माइनिंग से आयटा को आपण माने सरेंडर कर देले आपनकर केंद्र सरकार पाखरे एठी पे डबल इंजन वोट मांगी देले एथि पे डबल इंजन वोट मांगी देले डबल इंजन सरकार हेले आपण देखु राजस्थान छत्तीसगढ़ ओडिशा बंगाल रे राज्य सरकार कांग्रेस आसी गला राज्य सरकार बीजेपी आसी गला परे ए माने एमपीआर कर देला माने गुलाम भरिया गोटे राज्य अपोज करूची झारखंड मुख्यमंत्री अपोज करि पारिसंती माने काई करू ना आमे नुआ रॉयल्टी नुआ सेस समय समय बढ़िबो कि नहीं तांकर इनकम मार्केट प्राइस हिसाब रे तांकर इनकम बढ़ुथबो रॉ मटेरियल प्राइस बढ़ुची तांकर फिनिश प्रोडक्ट गुडाकर प्राइस बढ़ुची एवं हमर विकास आंसरी देबो हमर तांकर रोजगार बढ़िबा संगे रे हमर विकास भी एवं विकास पे खर्च हबार पैसा बढ़िबो कि नहीं तार अर्थ तार एलोकेशन बढ़िबो कि नहीं तार रिक्वायरमेंट बढ़िबो कि नहीं ये सब विराट प्रश्न उठी ये सरकार नहीं ये सरकार प्रताड़ना करुछि बीजेपी केंद्र एवं राज्य बीजेपी सरकार ओडिशा को प्रताड़ना करिसेंती तेणु तुरंत विधानसभा डका जिबार कथा आम एमएलए मान को एबे निवेदन करूछु या भितर डाकिबु हम मुख्यमंत्री को देबो मुख्यमंत्री को गतकाली चिठी देछि एवं आम अनुरोध करूँ बीजेडी पार्टी को मध्य से माने मध्य समस्त विधायक दस्त करके दिंतु स्वतंत्र विधानसभा डका जाऊ स्वतंत्र विधानसभा डका जाकि
निष्पत्ति करा जाऊ जे एथिरे हमर कोन लाभ कोन हानि होछि एवं काहे कि एमएमडीआर एक्ट को आम मुंड पाते सहिजु। दया करी आम चैनल को लाइक शेयर एवं सब्सक्राइब करंतु।